छुछु नर के सर पे ना भाए चमेली, कहाँ राजा भोज कहाँ गंगू तेली। आप सबके नमस्ते व प्रणाम, जय श्री राम। और पुदीना 2.0 आते आते इतना ज्यादा आग बरसाई, इतना बड़ा कहर हुई एक और अनुमान भाई साहब हमारा ना रहे, बहुत लोग के ना रहे। आप लोग जानते नहीं जा कि पावर स्टार पवन सिंह के कहर 1 महीना से लगातार चालू बा। बाकी चिकन घाड़ा पर पानी ना ठहरेला, एक और मतलब लोग आप लोग समझ गए लोग जा कि चिकन घाड़ा पर पानी ना ठहरेला। बाकी पावर स्टार पवन सिंह एक गाना के लेके लाइव आवे वाला बनी आप लोग के बीच, वही लाइव के हम इंतजार करतनी। और सुबह से ही जब से गाना आयल बा तब से हमार मोबाइल 1 सेकंड खातिर नहीं बंद भइल, लगातार गाना को हम देखतनी और हमारा रिव्यू वीडियो भी बनावे के मन ना करत रहे। ई गाना इतना टॉप गा, ई गाना बिना अश्लील, बिना कोनो चोली काछा और लहंगा लुंगी जा एक बिना कोनो शब्द के गाना इतना सुंदर बनावल गई बा, इतना एंटरटेनमेंट बनावल गई बा कि आप लोग के देख के भी मजा आवत है। बाकी आप लोग कैसा लगा बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताई दा, और एक गाना पर रिव्यू वीडियो लेकर हम शाम के आई। बाकी आप लोग कमेंट करते रह जाए, चलते हमरा एक बूस्टअप वीडियो देवे के पड़ल आप लोग के, और आप लोग एकदम लल कर ले रह जा, धुआं उखड़ ले रह जा। बाकी हमू भाई साहब लगातार देखो तनी ये गाना के, और तनिको ये गाना के छोड़े के मन नहीं के करत, और भैया के लाइव के इंतजार करते नहीं, आप लोग भी इंतजार कर लीजा। भैया पोस्ट डलले बड़न और पोस्ट के हम यूट्यूब पर शेयर भी कर बनी कम्युनिटी पोस्ट में कि बहुत जल्द आवे वाला बड़न। अब कब अहन तो ओकर तो इंतजार न कर सकत नहीं जा हमनी के। बाकी गाना हमनी भी बढ़ले बा एंटरटेन करे खातिर, और एक गाना के दबा के शेयर कर जा, और हमारो वीडियो के दबा के शेयर कर जा कि पावर स्टार पवन सिंह के फैन तक पहुंचे तो और उनका बूस्टअप मिले और एनर्जी मिले। बाकी शाम का हमनी के गाना पर रिव्यू करिए बहुत बढ़िया से। अब बड़का बिहारी के चैनल के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी के बात भोजपुरी में करे वाला भोजपुरी के बेटा के चैनल सब्सक्राइब करके आप लोग जुड़ जाइए जा।